हाय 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 जॉन सनी देओल के साली बिया ये पूरा होली में पगला गल बिया। होली में रंग लगवाई जरूर, लेकिन चोली रंगाई पैसा मांगतिया। लेकिन एकरो से तेज सोनी देवल बा, उ एकरा के चोली रंगाई 2 रुपया देता। 2 रुपया हो 2 रुपया। मोदी जी रवा से बस हम एगो बात कहे के चाहता नहीं, अब की बार के होलिया में एक चोलिया रंगे खातिर कोनो पैसा ना लगी, बिल्कुल फ्री में रंगाई। मोदी जी अमरेश पुरिया तो हमारे दिमाग खराब करके रख देलक। लागत है भिखारी हो गइल बा। ई सरौ चोली हाथ से रंगी हन, लेकिन इतना भिखारी हो गइल बा कि एकरा लगे चोली रंगाई 2 रुपया नहीं खे। लेकिन मोदी जी होलिया में चोली रंगाई पैसा लागेला। अबे रे साला के तो लगे पैसा लगे तो रंग लगे खातिर काहे बेचन भेल बाड़ी। देख सन देवल अब की बार फ्री में केहू रंगाई तो रंगाई चोली फ्री में रंगाई होली में, ठीक बा। अब तो ज्यादा बोलबे तो तोर मुंह फोड़ देम अमरीश पुरी। तो भाई लोग यहाँ तक अगर वीडियो देख के आगे बढ़ लो तो तार लोग से छोटा सा रिक्वेस्ट बा कि वीडियो को शेयर कर दियो अपने भाई दोस्त यार के पास, जोना के पास, ठीक बा। आ वीडियो के लाइक कर दियो, चैनल पर नया बढ़ लो तो इसने भोजपुरी में कॉमेडी देखा थी हमारे चैनल के सब्सक्राइब कर लो। लव यू भाई लोग।